सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से नवरात्रा शुरू। पहिला दिन भक्त सभे करतन शैल पुत्री के उपासना। ई बच्छर नवरात्रा 9 दिन के जगह पर 8 दिन के होयत। ई बेर बिहार सरकार पूजा पंडाल में टीका उत्सव के योजना बनैले हे। हर पंडाल भी स्वास्थ्यकर्मी टीकाकरण लेल तैयार रहतन। उत्तर प्रदेश के लखीमपुर खीरी में पीड़ित परिवार से भेंट कैलन राहुल और प्रियंका। आज दोसर दल के नेता भी पीड़ित परिवार से भेंट कर सकऽ हथन। रेलवे अपन कर्मचारी सभे के 78 दिन के वेतन के बराबर देलक बोनस। रसोई गैस के दाम अब 1000 रुपया के आसपास पहुंच गेलक। 15 रुपया फिर से महंग हो गेल रसोई गैस। रसोई गैस के कीमत 998 रुपया पहुंच गेलक। आरजेडी नेता शिवानंद तिवारी कहलका हे कि तेज प्रताप राजद में हथन कहां, उ तो खुदे ई पार्टी से निष्कासित हो चुकलन हे। अवैध बालू खनन मामला में खान और भूतत्व विभाग के सहायक निदेशक संजय कुमार के यहाँ छापा पड़ल, जेकरा में 1.29 करोड़ के अवैध संपत्ति जब्त कैल गेल। बाराबंकी में बस और ट्रक के बीच भीषण टक्कर हो गए, जेकरा में 8 आदमी के मौत के खबर है। बस ट्रक के टक्कर में नवादा के 2 गो मौसेरा भाई के NH 31 पर करमपुर गांव भी मौत हो गया। मसौढ़ी में NH 83 पर एम्बुलेंस एगो टेम्पू से टकरा गए, जेकरा में 4 आदमी के मौत के खबर है। न रहलन रामायण सीरियल के रावण अरविंद त्रिवेदी, उनकर 83 बच्छर के उम्र में दिल के दौरा पड़े से निधन हो गया। बेंजामिन लिस्ट और डेविड WC मैकमिलन के भेटायल रसायन के नोबेल पुरस्कार। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन पूर्व राष्ट्रपति ट्रंप के आदेश के पलट देलक, जेकरा चलते अमेरिका के परमाणु हथियार में कमी आयल। भारत से नेपाल भेजल जा रहा 28 गो मानव कंकाल पुलिस जब्त कैल। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अरबपति के सूची से बाहरे हो गए है। पाकिस्तान के ISI प्रमुख फैज हामिद के तबादला करके उनकर जगह पर नदीम अंजुम के बनावल गए है ISI प्रमुख। अंतरिक्ष में फैक्ट्री लगावे के बाद सोच रहा है इंग्लैंड। 17 दिनी पितरपख मेला खत्म हो गया। पितृ विसर्जन के बाद पंडा जी से सुफल पाके पिंडदानी सभे घरे लौट रहलन है। आसिन महीना के अमावस्या के दिन 1 लाख से बेसी लोग फल्गु में कैलन तर्पण। गुरुआ प्रखंड के रघुनाथ खाप पंचायत के सलुपरा गांव में छोट भाई सुंदर यादव के मौत के खबर सुन के बड़ भाई महावीर यादव के भी मौत हो गया। लाखों खर्च करके बनावल गेल नगर निगम के बायो टॉयलेट बन रहा है धीरे धीरे कबाड़। और अब कुछ खेल के समाचार। फीफा के तरफ से कतर में आयोजित होने वाला विश्व कप फुटबॉल लेल जालीदार टोपी लेखा स्टेडियम बनावल गए है। आईपीएल के एगो मैच में सनराइजर हैदराबाद रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के 4 रन से हरा दिला। श्रीलंका महिला टीम के पाक दौरा स्थगित हो गया। हरमनप्रीत और गुरजीत साल के श्रेष्ठ हॉकी खिलाड़ी घोषित कैल गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी है, बदरी भी है, पानी बरस सके है। जौन उम्र 18 बछर से ऊपरे है कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।